भाई का भइल बा कि हमरा जिंदगी में टेंशन छा गइल बा। का भइल बा भाई का भइल बा जनता का भइल बा कमाल के मोबाइल धरा गइल बा। कमाल के मोबाइल धरा गइल बा। जिंदगी में टेंशन छा गइल बा। जिंदगी में टेंशन छा गइल बा। का भइल बा जी का भइल बा मोबाइल तो धरा गइल के कर हमार तहार तू नाम धरइल मैडम के मोबाइल धरल बा। ओना नु भरैली है मोबाइल हम ही दे रहनी। अच्छा क हजार के हां क हजार के 1000 के 32,003 रुपया करे है। कौन कंपनी रहल ओ अच्छा 32,000 की 32 जीबी रैम रहे जनता ने कौन पकड़ो दुकान बोका कंपनी ना एगो नया आइल बा के 14 ओकर नाम कौन सी के 14 चाहिए ओकर नाम के चोड़ा। अच्छा उ है कचेड़ा है कचेड़ा ते तरह बोलल ई जानता नहीं पढ़ल लिखल पूर्वक लइका बा। ई एकर पापा भेजत रहे स्कूल में, ई पगला जाकर ढुक जात रहे पुल में। अच्छा बस कि मोरा जिंदगी में टेंशन खा गइल बा। जिंदगी में टेंशन खा गइल बा। के मोबाइल धरा गइल बा। बहुत बहुत धन्यवाद। रवि रंजन भैया से मैं निवेदन करूंगा कि समय समाप्त होता है। हमारे बड़े भाई जो कि हमारे अति प्रिय हैं गजेंद्र शर्मा जी, पवन भैया, दिल से अभिनंदन है। हम लोगों ने काफी समय लिया, इसके लिए मैं क्षमा प्रार्थी हूँ। और थोड़ा सा एंटरटेनमेंट के लिए कुछ यूट्यूब भाइयों का फरमाइश था कि थोड़ा सा कुछ गुनगुन